राम राम। नमो राम परब्रह्म जी। सतगुरु संत आधार। जन दरिया वंदन करें, पल पल बारंबार। दरिया सतगुरु भेटिया जां दिन जन्म सनात। श्रवणा शब्द सुनाय के मस्तक धरिया हाथ। शरणो सतगुरु दयाल को मुख हृदय हरि नाम। नित प्रति संगत साध की जीवत मोक्ष सुख राम। नित प्रति संगत साध की जीवत मोक्ष सुख राम। बोलो राम जी महाराज की जय। बोलिए अनंत श्री दरियाव जी महाराज की जय। सतगुरु कबीर साहेब की जय। दाता श्री गुलाबदास जी महाराज की। सर्व संत महापुरुषों की। सब बोलो राम। अनंत आदि आचार्य जगत गुरु श्रीमद् दरियाव जी महाराज रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। परम पूज्य सदगुरुदेव भगवान वे अपने मध्य में विराजित पूज्य श्री वाणी जी महाराज रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। अपनी सत्संग सभा में विराजित पूज्य महंत श्री लक्ष्मण दास जी महाराज रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। विराजित संत वृंद, विराजित सभी राम स्नेही सत्संगी बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमयी माता और बहनों, बहुत ही सुंदर ब्रह्मलीन संत हजारी राम जी महाराज री तृतीय वार्षिक बरसी रे उपलक्ष्य में सब दिवसीय सत्संग श्रवण करने रो बहुत सुंदर अवसर मिल्यो है। सज्जनों, बहुत ही पावन श्री दरियाव दर्शन, श्री दरियाव जी महाराज रे दिव्य जीवन चरित्र री सत्संग प्रारंभ है। कल री सत्संग में आपां अनंत श्री दरियाव जी महाराज री जन्म रे संबंध में सुणियो कि श्री दरियाव जी महाराज रो जन्म जेतारण मनसाराम जी वे गीगाबाई, आप दरियाव जी महाराज रे माता पिता हा, जो दरियाव जी महाराज रो पालन पोषण करियो हो। और सज्जनों, दरियाव जी महाराज रो 8 वर्ष री आयु में अपने ननिहाल रैण पधारण होयो। फिर काशी विद्या अध्ययन करी। काशी विद्या अध्ययन रे पश्चात जब श्रीमद् भागवत पढ़ रिया श्री दरियाव जी महाराज, तो भागवत में ये प्रसंग सुणियो कि भाई सच्चे सदगुरु बिन कल्याण नहीं वे, उद्धार नहीं वे, मुक्ति मोक्ष री प्राप्ति नहीं वे, जीव रो जन्म मरण नहीं मिटे सच्चे सदगुरु बिन। और ये बात सुणते ही श्री दरियाव जी महाराज रे मन में इतनी उदासी छाई और सदगुरु मिलणे रो एक जो महाराज री भावना ऐसी बणी कि कब सच्चे सदगुरु मिले और कब जन्म मरण सूं मुक्त होणे रो मार्ग बतावे, कल्याण रो मार्ग बतावे। तो सुणियो कल रे सत्संग प्रसंग में श्री दरियाव जी महाराज अनेकों जगह गया हा, खट दर्शनियों में गया हा, और भी अन्य साधु संत महात्मा रे पास में गया हा, पर मन में मन नहीं पतीजियो और ऐसा कोई संत मिलिया नहीं जाने दरियाव जी महाराज अपणा सदगुरु मान्या, ऐसे कोई संत नहीं मिलिया। फिर बहुत उदासी हुई। बीच में आकाशवाणी करी भगवान के आप चिंता मत करो, आपने घर बैठे ही सदगुरु मिली। और विक्रम संवत 1769 में रैण नगरी में श्री प्रेमदास जी महाराज रो पधारणो हुयो और दरियाव जी महाराज सूं मुलाकात हुई। दरियाव जी महाराज दर्शन करिया, प्रणाम करिया और प्रेमदास जी महाराज रे दर्शन करते ही दरियाव जी महाराज ने जैसे शांति मिल गई, सुख मिलियो केवल दर्शन मात्र सूं। सज्जनों, महापुरुषां रा दर्शन ही ऐसा हुया करे। दरियाव साहिब वाणी जी में लिखियो, जन दरियाव अंग संत का, शीतल वचन शरीर, निर्मल दशा कामोदनी, वे मिलिया मिटावे पीड़। निर्मल दशा कामोदिनी, मिलिया मिटावे पीर। श्री सदगुरु जी महाराज की। जन दरियाव अंग संत का, शीतल वचन शरीर, निर्मल दशा कामोदनी, मिलिया मिटावे पीर। ये संत दर्शन करते ही, सच्चे संत रा दर्शन होते ही एकदम से दिल में सुख मिले, शांति मिले। और बाहरे महापुरुषां रा दर्शन करते ही महात्मा कह्यो कि तन कर, मन कर, वचन कर, ना देत काहू को दुख, तुलसी पातक झड़त है, देखत उनका मुख। जो तन सूं, मन सूं, वचन सूं, शरीर रे द्वारा, तन रे द्वारा कोई ने दुख नहीं देवे, मन में भी कोई रे बारे में बुरो नहीं सोचे और कोई ने गलत नहीं बोले, वचन रे द्वारा भी कोई ने दुख नहीं पहुंचावे, ऐसे व्यक्ति रा दर्शन करने हूं कई जन्मों रा पाप खत्म हो जावे। सज्जनों, इतनी संत दर्शन री विशेषता बताई। और प्रेमदास जी महाराज तो अद्भुत महापुरुष। दर्शन करते ही सुख शांति मिली, वार्तालाप हुई। दरियाव जी महाराज के, हे महाराज, वो मार्ग बताओ, वो रस्तो बताओ, जो रस्तो परमात्मा रे लोक में जावे है, वो मार्ग बताओ, वो साधना बताओ, जीरे द्वारा जीव रो जन्म मरण मिटे। तो प्रेमदास जी महाराज कम शब्दों में बहुत बड़ी बात कह दी। प्रेम जी कृपा कर आए, जाय चरणों में शीश निवाए, मिलते ही वाणी प्रकाशा, जोड़ मत करना दरिया सा। सकल भरमना दूर करो, सतगुरु ने करो याद, बार बार मिनखा तन नहीं है, मत खोवो नाबाद, नाम बिना मुक्ति नहीं पाता। हे दरियाव, नाम बिन उद्धार नहीं वे, नाम बिन कल्याण नहीं वे। नाम स्मरण करो, राम भजन करो, सांसो सांस भक्ति रो भेद सतगुरु रे द्वारा दरियाव जी महाराज ने मिलियो है। सज्जनों, बात एक ही है, नाम सुमरण। नाम सुमरण री गुरु महाराज विधि बताई। सज्जनों, आज एक सच्चे सदगुरु और एक अधिकारी शिष्य रो मिलन वियो है। सच्चा सदगुरु मिल जावे और अधिकारी शिष्य वे, तो फिर कल्याण में कोई संदेह नहीं है। सच्चे सदगुरु रो मिलणो और अधिकारी शिष्य रो मिलणो बड़ो, ये योग बहुत दुर्लभ योग है। सच्चे सदगुरु कब मिले? दरियाव जी महाराज बाणी जी में कह्यो, जन दरिया सदगुरु मिला, कोई पूरबले पुन। जड़ पलट चेतन भया, आन मिलाया सुन। सच्चे सदगुरु कब मिले? के जद कोई पूरबला जन्म रा पुण्य उदय वे, जद सच्चे सदगुरु रो मिलणो वे। सच्चे सदगुरु मिल जावे और अधिकारी शिष्य नहीं वे तो कल्याण नहीं वे। और अधिकारी शिष्य वे, सदगुरु सच्चे नहीं वे तो भी कल्याण नहीं वे। सच्चे सदगुरु, अधिकारी शिष्य, फिर कल्याण में कोई दूरी नहीं है, वो कल्याण सहज में ही हो जावे। सदगुरु मिलिया, नाम उपदेश दियो और श्री दरियाव जी महाराज भजन में लागा, राम भजन करने लग्या, नाम सुमरण करने लग्या। सज्जनों, जो शिष्य गुरु रे शब्दों ने माने है, गुरु शब्दों रो पालन करे, बी शिष्य रो कल्याण निश्चित वे। महात्मा के, सदगुरु वचन उलंघ कर और जनि कोई शिष्य जाय, दादू पग पग काल है, जां जावे तां खाय। राम नाम रो उपदेश दियो और श्री दरियाव जी महाराज राम भक्ति में लागा। गुरु महाराज रे बताया अनुसार राम नाम रे रटन में लागा। प्रथम श्रवण, द्वितीय रसन, तृतीय हृदय गाय, चतुर्थी चेतन भया तो रोम रोम लिव लाय। राम भजन करने रो ये विधि बताई। एक प्रथम श्रवण, पहले सदगुरु रा उपदेशां ने ध्यानूं सुणो, क्योंकि जब तक सदगुरु रे उपदेश ने सुणां नहीं, तब तक बात समझ में नहीं आए। तो कहे प्रथम श्रवण और द्वितीय रसन, फिर दूसरी बात के रसना रे द्वारा भी नाम ने रटो, विधिवत रटो, तो फिर वो नाम हृदय कमल में पहुंच जावे। प्रथम श्रवण, सदगुरु रे वचनों ने सुणो ध्यानपूर्वक, और फिर तद अनुसार चलो, यानी फिर गुरु महाराज रे कहे अनुसार भजन में लागो। प्रेमदास जी महाराज कह्यो कि करो भजन भरपूर, सदा सेवक अधिकारी, शिव ब्रह्मा और विष्णु शेष लग महिमा भारी। रात दिवस नित नेम भजन को गाढ़ समाओ, अविगत अगम अगाध भक्ति को बिरद बधाओ। प्रेमदास जी महाराज कहे, ये नेम लेओ, रात दिन भजन रो गाढ़ करो, यानी राम भक्ति करो। ये सदगुरु रा उपदेशां ने दरियाव जी महाराज सुण और राम भजन में लागा। सज्जनों, सदगुरु संत उपदेश तो देवे है, आपां ने राम नाम रो आदेश दियो है, पर आपां यदि राम राम करां नहीं तो आपणो कल्याण नहीं वे। उद्धार तो जद ही वे कि जद आपां भगवान री भक्ति करांला। कैसे दरियाव जी महाराज नाम सुमरण में लग्या, गायो है बाणी में। सरवण सुण रसना सूं ध्याई, कंठे हुई हिरदा में आए। सरवण सुण रसना सूं ध्याई, कंठे हुई हिरदा में आए। नाम से रोम रोम जागी, शब्द धुन रग रग में लागी। नाम में रोम रोम जागी, शब्द धुन रग रग में लागी। पैस पयाला उलट मेर हुई, चढ़िया त्रिकुटी जाय। शून्य शिखर बेहद पद माई, शून्य शिखर कलयुग में विख्याता, प्रगट भये दरियासा दाता। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। सरवण सुण रसना सूं ध्याए और कंठ होई हृदय में आए। नाभि में रोम रोम जागी, शब्द धुन रग रग में लागी। ऐसे भजन करते करते आगे री यात्रा, कंठ कमल, हृदय कमल, नाभि कमल, ब्रह्म कमल, ऐसे करते करते साधना री बहुत उच्च स्थिति में श्री दरियाव जी महाराज पहुंच गया। सज्जनों, ये स्थिति कब बणेला कि जद आपां भजन रो नेम लेवांला तब बणेला। अपणे जीवन में भी ऐसी घटना घटित हो जावे, पर जद आपां पहले नियम ऊं भजन करां। देखो, दो तरह रा भजन है, एक तो नियमबद्ध भजन है और एक लिवबद्ध भजन है। नियमबद्ध भजन के भाई गुरु महाराज आपां ने बतायो कि नियम रे साथ में राम राम करना है, राम राम रो नियम लेणो है। तो नियम ले ले के भाई 1 घंटू राम राम करां हमेशा। आपणो के भाई जैसे ही समय मिले तो बैठ जावे और श्वासो श्वास राम भजन करे। शुरुआत में तो ऐसी बात बणे नहीं, क्योंकि शुरुआत में मन नहीं लगे, मन इधर उधर दौड़ी। राम राम करां तो भी शरीर में भी आलस्य आए, तन मन दोनों ही साथ नहीं दे। पर फिर भी निरंतर अभ्यास सूं, कोई चीज रो निरंतर अभ्यास करां ना, तो अभ्यास करने सूं ये मन भी वश में हो जावे और ये शरीर भी ठीक हबाव पड़ जा बी चीज। प्रथम राम भजन करां तो कांई भाई, दरियाव महाराज कियो, दरिया प्रेमी आत्मा करे राम भजन को गाढ़, आवे उबासी चौगणी भाजन लागे हाड। पहले राम भजन करां, दरियाव जी महाराज लिखे, जैसे आलस आए, उबासी आई, नींद आई, या के महाराज बैठो ही कोनी रीजे, बैठा ना जना तो कोई के हाडका दुखे, कोई के गोडा दुखे, कोई के नींद आवे। ऐसो हुया करे प्रथम में, पर फिर भी मजबूती रे साथ में लग्यो रहे। निरंतर अभ्यास करने में सब चीजां ठीक हो जावे। तो ये तो है नियमबद्ध भजन, ये नियम ले लियो, 1 घंटो, 2 घंटा, 3 घंटा राम भजन रो एक जगह में बैठ। फिर धीरे धीरे ऐसो स्वभाव पड़ जावे, चलते फिरते, उठते बैठते, जागते सोते, बिने कहे लिवबद्ध भजन। काम भी करे तो भी वो लिव लगी रहे, रसना चलती रहे, राम राम करतो रहे, काम भी हो जावे, साथ में राम भजन भी हो जावे। और फिर तो एक दिन ऐसी भी घटना बण जावे कि फिर तो राम जी रे नाम बिना रह्यो नहीं जावे। लिवबद्ध भजन, लिव लागी परब्रह्म से, रतिय न खंडे तार, रामानंद आनंद मेर गुरु गोविंद आधार। लिव लग जावे। महात्मा कह्यो है, लिव लग्या पछे तो ऐसी स्थिति बण जावे कि यदि वो सूतो रहे तो भी राम भक्ति शुरू रहे। कबीर जागण से सोना भला, और जे कोई जाणे सोई, अंतर लिव लागी रहे तो सेजां सुमिरण होई। ऐसी लिव लाग जावे राम जी रे नाम में। पर ये कब संभव वेला? निरंतर सत्संग सुणांला, वाणी पाठ करांला, राम भजन करांला नित नेम रे साथ में, प्रेम रे साथ में, तो ये घटना बण जाए। नाम सब ग्रंथां रो, सब वेदां रो, सब शास्त्रां रो यही सार है राम भजन। सकल ग्रंथ का अर्थ है, सकल बात की बात, और दरिया सिमरण राम का अर कर लीजियो दिन रात। दरिया जी महाराज के सब ग्रंथ वेद शास्त्रां रो यही अर्थ कि बस राम राम करो। जैसे स्वामी दादू दयाल महाराज रे पास में कोई एक वृद्ध आदमी आयो, वृद्ध आदमी आयो और वो कियो, महाराज, संसार सूं मने वैराग्य हो गयो है। वैराग्य वेगो कि मैं ज्यां बच्चां रे वास्ते, बालकों रे वास्ते रात दिन दौड़ियो हो, कमायो हो, वे बालक म्हारे विरोध में वेगा। बहुआं आई, वो भी म्हारो विरोध करे, म्हारी कोई माने नहीं है। अब मने वैराग्य वेगो है तो बताओ, कल्याण रो सहज मार्ग बताओ, म्हारो भलो कीकर वे, अब ये जन्म सफल कैसे वे, तो दादू जी महाराज एक साखी कही कि दादू नीका नाम है, तीन लोक तत्सार, रात दिवस रटबो करो रे मन यही विचार। दादू जी महाराज कियो, राम जी रो नाम नीको है, श्रेष्ठ है। राम जी री भक्ति करो, राम राम सुमरण करो, रात दिन भगवान रो भजन करो। ये एक साखी कही और बाबूजी तो आपरे एकांत में गया और बैठ गया राम भजन करने, रात दिन राम राम करे। भोजन री समय वे बी टेम आ जावे, भोजन कर लेवे और भोजन करिया रे बाद में वापिस राम भजन में बैठ जावे। एक दिन दादू दयाल महाराज संध्या री समय ही सब शिष्य लोग आरती कर रिया हा, तो दादू दयाल महाराज कियो रे, कुछ दिनों पहले एक वृद्ध बाबो आयो, जिको उपदेश दिया बिने, वो बाबो पाछो नहीं दिख्यो। तो कियो महाराज अभी जावां नहीं, वो आरती में भी नहीं आवे, सुबह वाणी पाठ में भी नहीं आवे। बिने बुलायो। महाराज कियो भाई काफी दिनों दीख नहीं रियो है, तू काई करे है? के बस महाराज, तू आरती में भी नहीं आवे। के महाराज आप तो ये कहो कि रात दिवस राम भजन करो, तो मैं बी दिनों एकांत में जाए रात दिन भगवान रो भजन करूं। तो दादू दयाल महाराज लिख्यो, अब तने कुछ करने री जरूरत नहीं है, सब साधन सब वेदां रो सार ये राम जी रो नाम है। बस ये राम भजन कर, थारो कल्याण हो जाए। एक बात कही वो धारण कर ली बस। अब यही तो सच्चे शिष्य रा सैनाण है। गुरु महाराज कहियो और बस धारण कर ली। वरना के बाप जी ज्ञान हुणाओ, ज्ञान हुणाओ, ज्ञान हुणाओ। अरे ज्ञान हुणाई दियो कि राम राम करो, इरू मोटो काई ज्ञान है। करणी कुछ चावां ही नहीं आ। बाप जी कीं करो कोनी, कीं बताओ कोनी। तो बता दियो है महापुरुष आपां लोगां ने, सब साधन रो श्रेष्ठ साधन है राम जी रो नाम। सब दुखां ने मेटने वालो है राम जी रो नाम। आदि और व्याधि रोग ने काटने वालो है राम जी रो नाम। अन्यत्र कोई साधन करने की आवश्यकता नहीं, एक राम भजन करो। के लोग कहे महाराज बहुत बीमार हाँ, काई करां? एक ही उपाय, राम राम करो, आदि व्याधि दोनों रोग मिट जाए। दरियाव जी महाराज कियो, दरिया सतगुरु शब्द से भागा संशय सोग, औषधि दे हरि नाम की तन मन किया निरोग। कोई के महाराज बहुत दुखी हाँ, घर में और बहुत तकलीफां रहे है, भूत प्रेत री तकलीफ रहे और कोई अन्यत्र टोणा टोटका री तकलीफ रहे, काई करां? राम भजन करो, यही सार है। राम राम में लग्या रहो, सब काम ठीक हो जाए। सब री एक ही ये दवाई है, देख लो, राम जी रो नाम। एक राम जी रो भजन करने हूँ सारा कार्य सिद्ध हो जाए, जीवन में सब कुछ हो जाए। बस राम जी रो भजन करनो है सच्चे विश्वास रे साथ में, भाव रे साथ में, और अन्य दुर्गुणों रो त्याग करते हुए भगवान रो भजन कराला तो वास्तव में ये राम जी रो नाम बहुत कारगर साबित होवेला। जैसे कोई बीमार आदमी औषधि लेवे तो औषधि रे साथ में बिने पथ्य भी रखना पड़े। औषधि लेवे और औषधि रे साथ में रखा रखना पड़े। रखा रखते हुए और यदि दवाई लेवे तो वा बीमारी ठीक हो जावे। ऐसे ही सज्जनों, अवगुणों रो त्याग और राम जी रो भजन। देखो, 10 तरह रा दोष है, प्रत्येक प्राणी रे अंदर है। ए 10 तरह रा दोष छोड़ो और सच्चे मन रे साथ में भगवान री भक्ति करो, सब कार्य सिद्ध हो जाए। तीन दोष है तन रा, तीन दोष है मन रा और चार दोष है वचन रा। ये 10 दोष छोड़ो, आज कोई छोड़ दे, त्याग कर दे, अभी ये बड़ो कठिन काम है, कहणो बहुत सरल है। अब माइक में कहणा मने काई जोर आवे बताओ, हुणना में थाने कोनी आवे, सुण लियो, कह दियो, पर जद थे और मैं सब लोग बार बार सुणने हूँ काई वे, सुणने रो लाभ ये वे कि 10 बात हुणा बीं मूं एक तो अपने अंगीकार वे ही, ये विशेष लाभ है। और प्रयत्न करने हूँ सब चीजां हो जावे। तो 10 दोष छोड़ और भगवान री भक्ति करें, राम भजन करें, तो फिर देखो वो भगवान री भक्ति छोड़े नहीं, फिर एक दिन परमात्मा री ऐसी कृपा वे कि बिने निजर निहाल कर देवे। तीन शरीर रा दोष है, ध्यान देखो, तन रा दोष तीन है, चोरी, जारी और जीव री हिंसा। चोरी मत करो, जीव ने मत मारो, व्यभिचार मत, चोरी नी करणी, कोई री दूसरा री वस्तु है दूसरा री, अपनी है जिकी अपनी है, चाहे केरी भी चोरी हो। रस्ते रस्ते जावां और दूजा री बाड़ में जे आपां बळीतो लियावां, बा ई चोरी है। आ ध्यान राखणी। चोरी रो कियां बस कहीं, चोरी होना री और भले कीर ली, वो भावना चोरी री, चोरी री तो भावना। चोरी नी करणी। खेतां में काकड़ियां मतीरा वे, बे नी लियावां, कोई देखे कोनी, काकड़ी ले लो रे, मतीरो ले लो रे। भाई चोरी तो है, है तो चोरी नी, चोरी नी करणी। आज सूं इतने वर्ष पहले महात्मा महावीर स्वामी भी अचौर्य रो संदेश दियो, चोरी नी करणी। दूसरा री वस्तु कोई गिर भी गई, हाथ ही नी लगाणो। चलो पड़ी है तो पड़ी है, आपणे कांई करणो है। कई दफे एड़ा प्रसंग आवे आपणे सामने के बे महापुरुषां रे तो हीरा पन्ना मोती मिलगा तो भी बे धूड़ समान जाण्या बेने। व्यभिचार जीव री हिंसा, जीव मत मारो। छोटे हूं ले बड़े तक जीव री हिंसा नहीं करनी। ये तीन तन रा दोष, तीन ही मन रा है। मन रा तीन है, मन ऊं कपट हुवे। कपट केनूं हुवे? मन में ही तो हुवे है कपट। भाई बाहर कुछ और और अंदर कुछ और, ये कपट। तो भक्त रो ये स्वभाव रहे कि जैसो बाहर वैसो ही बीरे भीतर स्वभाव रहणो चाहिए। यानी कि भगवान रे भक्ति में रत्ती भर भी होशियारगी नी चाले। वो अंतर्यामी है, अंतर री बात समझे और अंतर में बैठा है। कपट, तृष्णा, ज्यादा लोभ, ये मन री तो एक आदत है। ज्यादा धन इकट्ठो कर लूं, बहुत धन इकट्ठो कर लूं, और तृष्णा आई, लोभ आई, लोभ आते ही पाप हो जाई। भाई, बहुत धन इकट्ठो करण वजह चोरी करणी पड़ी, बेईमानी करणी पड़ी, हड़पणा पड़ी कोई कनूं पैसा या और कोई उपाय करणो पड़ी। तो कपट, तृष्णा और दोष बुद्धि, और चार है वचन रा: झूठ, निंदा और कटु वचन और वाकचाल। कपट कठोर झूठ और निंदा, ए फैलां तज दीजे। सुरती निरती और स्मृति शब्द साथ ले लीजे। अरे भक्ति मर्जी वे तो कीजे, जे थारो मनड़ो नहीं ठिकाणे तो दोष गुरां ने मती दीजे। अब फिर झूठ भी नहीं बोलणो, झूठ नहीं बोलणो, कोई री निंदा नहीं करनी, कोई ने कड़वो नहीं बोलणो और कोई ने आडो टेढ़ो नहीं बोलणो। बस ये वे वाणी रा दोष। आपां इतो करां, कई लोग राम भजन भी करे है, राम राम तो करां पर महाराज जी रो पूर्ण लाभ नहीं मिले, बीं में कोई आपां में ही कमी है। ये दोष है, आपां ने छोड़ना है। दरियाव साहिब लिख्यो, जन दरिया ये काया अवगुण की रास, अवगुण छोड़े गुण गहे, उण जन को शाबास। 10 दोषां रो त्याग और भगवान री भक्ति करे, बीरे कल्याण में कोई संदेह नहीं है। ये संत आपां ने मार्ग बतायो है भक्ति रो। यही मार्ग प्रेमदास जी महाराज, दरियाव जी महाराज, यही मार्ग रामानंद जी महाराज सदगुरु कबीर साहिब ने बतायो। यही कबीर साहिब धनी धर्मदास जी ने बतायो। यही मार्ग रविदास जी मीराबाई ने बतायो। ये एक ही मार्ग। सजनो, वी परमात्मा रे लोक रे में पहुंचने रा मार्ग अलग नहीं है, वो एक ही मार्ग है, एक ही बात है। गायो है महात्मा बाणी में, मार्ग नाम रो म्हारा सतगुरु दियो रे बताय। मार्ग नाम रो। म्हारा सतगुरु दियो बताय। ये मार्ग नाम रो, ये नाम मत छोड़ो, कल्याण निश्चित वे। नाम नाम से जाई पहुँचिया, नाम नाम से जाई रे पहुँचा। ये पायो रे अबे मारग नाम रो, भाई पायो रे अबे पद धाम। मारग नाम रो। अरे म्हारा सतगुरु दियो रे बताए मारग नाम रो, म्हारा सतगुरु दियो रे बताए मारग नाम रो। जय हो। वोई मारग म्हाने ले चलो सजनी, वोई मारग मोए ले चलो सजनी। जां है पिया जी रो देश मारग नाम रो, भाई जां है पिया जी रो देश मारग नाम रो। हाँ, परसूं चरण कमल नागर में, परसूं चरण कमल, अरे रेवे रे सुहाग हमेश मारग नाम रो, म्हारा सतगुरु दियो रे बताए मारग नाम रो। हाँ, नाम नाम से जाय पहुँचिया, नाम नाम से जाय रे पहुँचिया। ये पायो रे अबे पद धाम मारग नाम रो, भाई पायो रे अबे पद धाम मारग नाम रो। अरे आयो फाग बसंत सखी, आयो रे फाग बसंत सखी। अरे फूले आम पलास मारग नाम रो, भाई फूले रे आम, भाई कली कली कलियां खिली रे, कली कली कलियां खिली। सब संतां रे भयो रे विलास मारग नाम रो, म्हारा सतगुरु, म्हारा सतगुरु दियो रे बताए मारग नाम रो। नाम नाम से जाय पहुँचिया, नाम नाम से जाय रे पहुँचा। ये पायो रे अबे पद धाम मारग नाम रो। पायो रे अबे पद धाम मारग नाम रो। ये पांच पटेलण खेलण निकसी, पांच पटेलण खेलण, अरे सखी रे पच्चीसूं सात मारग नाम रो, भाई सखी रे पच्चीसूं। खेले फाग बसंत पांच मिल, खेले फाग बसंत पांच, अपने अपने हाथ मारग नाम रो, भाई अपने अपने। अरे म्हारा सतगुरु दियो रे बताए मारग नाम रो, म्हारा सतगुरु दियो रे बताए मारग नाम रो। ज्ञान गुलाल करणी करो रे, ज्ञान गुलाल करणी करो रे। अनुभव करो रे अबीर मारग नाम रो, भाई अनुभव करो रे। अमृत पिचकारी भरो रे प्रेम से, अमृत पिचकारी भरो रे प्रेम से। छिड़को सकल शरीर मारग नाम रो, मारा सतगुरु दियो रे बताए मारग नाम रो। हाँ, मैं हारी पिण मारग पायो, मैं हारी पिण मारग पायो। अरे ले सतगुरु री रीत मारग नाम रो, भाई ले सतगुरु री मारग नाम रो। कह कबीर सतलोक पहुँचे, कह कबीर सतलोक वो पहुँचे। अरे सायब री परतीत मारग नाम रो, मारा सतगुरु दियो रे बताए मारग नाम रो। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। मारा सतगुरु दियो रे बताई मारग नाम को। मारग बता दियो परमात्मा मिलणे रो, मारग बता दियो में पहुंचणे रो। जी अमर लोक में पहुंच्या रे बाद में जन्म मरण नहीं हुवे। महात्मा कह्यो कि शुभ कर्म कर स्वर्गां जासी और अशुभ करियां 84, कह सुखराम भक्ति कर केवल परम धाम जन जासी। शुभ कर्म करे मानव तो स्वर्ग मिल जावे। स्वर्ग में कांई वे? अठूं जो आपां दान पुण्य पायतन करां, बीरो बुठे भुगतान वे जावे। अठा री पूंजी रो बुठे सुख मिल जावे अगले लोक में, स्वर्ग में। और वो जैसे ही पुण्य खत्म वे और खत्म वेते ही वापिस जीवन में मृत्यु लोक में आणो पड़े। जैसे एक साल कोई बहुत पैसो कमायो, गर्मियां रे दिनां में मारवाड़ में गर्मी पड़े, वो कोई कुल्लू मनाली जातो रे, के भाई बुठे चालो भाई, बुठे ठीक है ठंडो मौसम। और एक महीने तक वो रेगो, घूम लियो, फिर लियो, रुपया खर्च वेगा, जन पछे कठे आए पाछो, पाछो गांव में आणो पड़ी, बुठे कुण राखी? ऐसे ही स्वर्ग री यह है कि अठे दान पुण्य करियो, वो बुठे सुख भोग और वापिस जियो ने मृत्यु लोक में आणो पड़े। पर परमात्मा रो नाम री जिने प्रीति हो गई है, नाम री जाने प्रतीत हो गई है, तो राम भजन जो रात दिन करे है, बीरो वापिस जन्म मरण नहीं है। वो अमर लोक में पहुंचे, जी लोक में पहुंच्या रे बाद में जन्म मृत्यु नहीं है। बचपन जवानी बुढ़ापो नहीं है, सदा अवस्था सरीखी है, रोग शोक व्याधि नहीं है। तो राम जी रो नाम कितो सरल है बताओ आप। जो संत आपां ने मार्ग बतायो है, सरल कितो है भाई, कुछ करणो नहीं पड़े। राम जी रो नाम कोई आदमी ले सके, ब्राह्मण ले सके, क्षत्रिय ले सके, वैश्य ले सके, शूद्र ले सके। कोई राम जी री भक्ति में जाति पाति रो कारण थोड़ी है, कोई भगवान री भक्ति कर सके। गरीब हूँ गरीब आदमी है, वो ही राम राम कर सके। देखो, दान पुण्य करणा में तो कन पूंजी जोईजे, तीर्थ व्रत होम यज्ञ करणा में धन जोईजे, पर राम राम में कांई धन जोईजे भाई बताओ? नहीं रे घसीजे जीबड़ी रे मनवा, नहीं कोई लागे दाम, नहीं कोई पंथो निहारणो रे मनवा क्यों नहीं सुमिरे राम मना मुख। राम रटीजे रे पड़ियो जस क्यों नहीं लीजे रे। बोलो राम जी महाराज की जय। ना घसीजे जीभड़ियां, ना कोई लागे दाम, ना कोई पंथ निहारणो रे, क्यों नहीं सुमरे राम। नर नारी रो भी कारण नहीं है, कोई राम राम कर सके। राना बाई राम भजन करियो। घर वन रो भी कोई कारण नहीं है, घर रे जी कोई राम भजन कर सके और जंगल में रहे वो भी राम भजन कर सके। वो राम जी री भक्ति करे, वो घर गृहस्थ में रह भी भगवान री भक्ति करे तो कल्याण वे। और चाहे कांकड़ में एक फाड़ जायर बैठ जाए, राम राम नहीं करी तो भी रो कल्याण कोनी वे। कां कोई वन वन फिरे, कां लिया कोई फौज, जन दरिया निज नाम बिना दिन 10 मन की मौज। देखो, अनेकों राजा ऐसा विया जिका राज भी करियो और गुरु महाराज रे बताए अनुसार राम भजन भी करियो। तो बे राजा रा आज नाम अमर है। राजा अम्बरीश विया हा, राजा जनक विया हा, राजा जयमल जी विया हा, अनेकों राजा विया। राज भी करियो, भगवान री भक्ति भी करी। अनेकों घर गृहस्थी में विया हा, और अनेकों कई सबसूं ज्यादा भक्तमाल में भक्तां रो प्रसंग है तो लगभग 70% जो भगत आवे गृहस्थी हा। घर गृहस्थ में रहता, घर रो काम करता, राम भजन करता। हाथ काम मुख राम, हृदय सांची प्रीत, दरिया गृही साधु की रही है उत्तम रीत। राना बाई, फूला बाई, मीरा बाई, ये सब घर ही राम भक्ति करी, कठई नहीं गया दूसरी जगह घर छोड़, पर राम भजन करियो हो, राम राम करियो हो। तो के सतगुरु दियो रे बताई मार्ग नाम को, नाम नाम से जाय पहुंच्या अर पायो अभय पद धाम को। नाम ही विशेष। कबीर साहब भी कह्यो हो, निर्गुण धारा रा महान सम्राट संत विया सतगुरु कबीर साहब। बे कह्यो कि कबीर कहे मैं कथ गया और कथ गया ब्रह्म महेश, राम नाम तत्सार है, सबका यही उपदेश। कबीर साहब कह्यो कि मैं कहीं कथ गया ब्रह्मा महेश, महेश यानी शंकर भगवान भी कह्यो हो, उमा कहूं मैं अनुभव अपना और सत हरि भजन जगत सब सपना। दादू जी महाराज भी कह्यो हो, सांसो सांस संभालता एक दिन मिलसी आई, सुमरण पैंडा सेज का दादू सतगुरु दिया बताई। राना बाई भी कह्यो, राम रट्यो जद सुखमण जागी और सहस्र धारा झरणे लागी। राम राना राम भजन री प्यासी, सुण सुण जगत करे सब हांसी। पूजे देव जके व्यभिचारी और राम भजे पतिव्रता नारी। घट में राम झिलामिल जागी और दुनिया फिरे देवरा भागी। अब आपणा संत महात्मा तो नाम सुमरण कल्याण रो मार्ग बतायो और आपे लोग किता भ्रमित वियोड़ा हां। आपां लोग तो हुणला कठी के बा फलाणी जगह कोई धाम उघड़ी, हालो सा का ले, हालो सा फेरियां देवां, हालो महाराज कोई कंठी बांध दो म्हारे। आपां तो चीजां माथे विश्वास करण वाला हां। तो कहने रो अर्थ ये है, ये संत नहीं बतायो हो। संत तो ये बतायो कि दरिया सतगुरु शीश विराजे, राम मंत्र जिण घट में गाजे, निरंकार चौकी च्यूं फेरा, मेला मंत्र ज्यांरे आवे नहीं नेड़ा, राम नाम ज्यांरे टकसाल, सो नहीं मरसी मौत अकाल, छल छिद्र मल मूठ नहीं लागे, ग्रह पुनौती ऊठ सु भागे, नौ ग्रह जोगण रहु न केतु, डाकण सारी लगे नहीं प्रेतु, सुगन कुसुगन बिघन अनेक, राम जना के लागे न एक, बीजासण भेरू और भूत, राम किया टलसी जमदूत, हर का कह सिर समरथ एक, और जिनकी पकड़ रखी हम टेक। वा टेक जो पकड़ी है, ये सब विघ्न दूर विलय वेगा सज्जनों। एक विघ्न नहीं, एक विघ्न की कौन चलाई और कोटि एक विघ्न राम जी रे नाम से जाई। ये राम नाम रो प्रभाव। प्रेमदास जी महाराज श्री दरियाव जी महाराज ने ये नाम उपदेश दियो और महाराज री वाणी जी में आयो कि वे कैसे भजन करते करते कंठ कमल, हृदय कमल, नाभि कमल, ब्रह्म कमल, मेरुदंड और बंकनाल होते हुए त्रिकुटी, त्रिकुटी होते हुए वे 10वें द्वार तक री यात्रा करी भजन रे द्वारा। वाणी में प्रसंग आयो कि दरियाव जी महाराज ने समाधि लग गई भजन करते करते। कई दिनों तक एक ही स्थिति में रहा, जैसे कोई मूर्ति रहे पत्थर री। तो पूरे गांव रैण में हाको वेगो रे, ये कांई वियो है? महाराज जी तो पिछले 3 दिन सूं कोई हिल डुल ही नहीं रिया है। तो दरियाव जी महाराज रे एक शिष्य हा, जांरो नाम हो कुशालदास जी। अर वे कियो, ये स्थिति, ये आसंग तो मैं जैनियां रा मंदिर में जैनियां रा तीर्थंकर पार्श्वनाथ जी री देखी। वे मंदिर गया जैनियों रे, पार्श्वनाथ जी री मूर्ति देखी, जद बेने पतो चल गयो कि महाराज जी समाधि में हो गए। पाछे आई नगरी रा लोगां ने, अन्य शिष्यों ने कियो कि महाराज समाधि में बैठा है। दरिया सुन समाध की महिमा घणी अनंत, पहुंच्या सोई जाणसी रे कोई कोई बिरला संत। ई समाधि री बात तो कोई बिरला संत भजनानंद ही जाण सके भाई। अब राम भजन रो कैसो प्रभाव बणे, बड़ो दिव्य प्रसंग है, सब लोग ध्यान दे सुणजो। भजन रे प्रभाव सूं एक दिवस री घटना है। राम सागर सरोवर कहिए, जन दरियावां नाम कूं जपिए। बोलो राम जी महाराज की। ऐसे सदगुरु रे द्वारा प्रदत्त नाम री साधना श्री दरियाव महाराज कर रिया है। एक दिन राम सरोवर तालाब रे किनारे बैठा हा। दो तालाब है रैण गांव में, एक तो है लाखा सागर और एक है राम सागर। राम सागर रे तट माथे एक शंकर भगवान रो मंदिर बणियोड़ो है। शंकर भगवान रे मंदिर में प्रभात री समय अच्छी रमणीय जगह ही वो, क्योंकि इधर तालाब और कहे नी भाई जल है जठे जगदीश रो निवास। ए जगदीश जी भी अठे जल रे कने ही रहवे। जल है जठे ही जगदीश है, सही है। तो तालाब रे किनारे महाराज जी बिराज्या हा। प्रभात री समय ही। सदा बैठवां हरि गुण गावे, पावन भौमी सकल मन भावे। बैठा आसण ध्यान लगाई, राम नाम वो सुमरत सदाही। ऐसे निस दिन आवे जावे, जन दरियाव महाराज सदावे। प्रभात 3-4 बजे बापजी महाराज पधार जाता, उठे भजन करता। एक दिन री घटना देखो, राम नाम रो, संत दर्शन रो, सदगुरु उपदेश रो, ये सारो मिश्रित प्रसंग है, बहुत सुंदर। एक दिना पाछली पैरां दरिया गए सरोवर तीरां। एक दिन दरियाव साहिब प्रभात री समय राम भजन कर रिया तालाब रे किनारे। न्हाय अंग मंजन कीना, आप बैठ हरि में चित दीना। आयो एक पारधी वन का, जिन्हें मृग मार्या है वन का। खांदे नाक ग्राम तट आया, देख सरोवर मन सुख पाया। बोलो राम जी महाराज की। अब स्नान ध्यान कर और बैठगा। बीच समय एक पारधी यानी जीव हिंसा करने वालो व्याध शिकारी, वो शिकारी कांई करियो के एक हिरण ने मार, बिने कंधे माथे नेक और सरोवर रे किनारे आयो और कियो थोड़ी देर वास्ते इने अठे रख दां और जलपान कर लां सरोवर में। और बीच समय देखे, देखे तो दरिया सा वाही, हाथ जोड़ चरणां शीश निवाई। बोलो राम जी महाराज की। अब वो मृग ने एक तरफ रख, तालाब में पाणी पियो। पाणी पियां रे बाद में बीरी दृष्टि पड़े, कोई संत बिराजिया है। वो आय परो दरियाव जी महाराज रे चरणों में प्रणाम करिया। तो दरियाव जी महाराज जद आंख खोले तो देखे के हिरण मार लायो है, कोई व्याध है। तो महाराज श्री फरमावे, तू कुण है भाई? म्हारो नाम चेनाराम, चेनराम। तो भाई, ई जीव ने क्यों मारियो रे? ई जीव री हिंसा क्यों करी तू? और मानव जीवन इतो जो मुश्किल मिलियो है, और तने पतो है कि भाई जीव हिंसा करणी महापाप, कोई जीव ने मारणो महापाप। अहिंसा परमो धर्म, महावीर स्वामी कह्यो हो और सब संत कह्यो, कबीर साहब भी कह्यो। कबीर साहब ये वाणी में कह्यो कि तिल भर मछली खात है, कोटि गौ देवे दान, काशी करवत ले मरे तो भी नरक निदान। जिनका गला तुम काटते, वो फिर काटे तुम्हार, हत्या कबहूँ नहीं छूटसी, कहत कबीर विचार। दादू जी महाराज भी कह्यो कि मारणा है तो मारिए मनवा बेरी माई, दादू इनको छोड़ के मारण को कछु ना है। भाई, तू आज ही मृग री हिंसा करी है, मृग ने मारियो है, ओ थारे बदलो बंधगो है। अब कोई जन्म में ओ तने पाछो मारेला। ये बदला है सज्जनों, कर्मां रा बदला ऐसा है जो छूटे कोनी। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जैसा करिया तैसा ही फल चाखा। आज तू मारी तो कई जन्म में वापिस तने ओ मारी। तो ये तू पाप करे और ई बेजुबान जीव ने क्यों मारियो? वो तो आगे ही मरियोड़ो है, वो मरियोड़ा ने काई मारणो? पशु पक्षी ये आपणे मुंडो कुछ बोल नहीं सके, अरे लाइक कर्म भी नहीं कर सके, कुछ कह नहीं सके, ये केवल कर्मां ने भोगने वाला जीव है। ए बेजुबान जानवरों ने मारणो तो बड़ो भारी अनर्थ है। और बिगाड़ियो काई थारो, बता भाई। अभी कोई कुछ हानि कर देवे तो क्रोध में स्वाभाविक मार देवे, तो थारे हानि भी नहीं करी कुछ, अरे इने मार दियो तो अनर्थ करियो भाई। चैनराम व्याध जद महाराज री ये बातां सुणी तो बीरे बात चोट करी। पर वो के महाराज, मैं तो अपराधी हूँ, मार दियो। थारी राम भक्ति में थामें सत है तो इने जीवतो कर दो। देखो, और वो मन ही मन में विचार कर लियो कि यदि मरियोड़ा हिरण ने संत जीवतो कर दे, तो मैं आजीवन एरे चरणां में रहूं और एक ही जीव ही करूं। ऐसो मन में मतो धारियो। जे ओ मृग जीवत होई, दरिया सा गुरु सिर धरूं ओही। नहीं तो सकल झूठ है बातां, सब दुनिया सूं खोटी गाता। अगम बात। अब वो कहे कि मृग ने जीवित करो तो मानां, नी थारी सब बातां झूठी मानूं मैं तो। अगम बात दिल की सब जाणी, दरिया हरषे करुणा ठाणी। अब दरिया महाराज परमात्मा करुणा करे। राम राम तुम शरणे आई, मरियो मृग देवो जीवाई। वे तो संतां बीरे मन री बात जाणता, भगवान नूं सूं प्रार्थना करे दरियाव जी महाराज, हे महाराज, यदि मरियोड़ा हिरण ने आप जीवतो कर दो, तो ओ भी जीव है जिका ईरो ही कल्याण हो जाए, ईरो भक्ति में लाग जाए। ऐसे बार मन माही आपू, राम राम मुख जपियो जापू। जब दरिया ने नेत्र उघाड़ी, देखे तो बैठो जीवताड़ी। परमात्मा करुणा कर और दरियाव जी महाराज मरे हुए हिरण रे सामी दृष्टि पटके और दृष्टि पड़ते ही मरियोड़ो हिरण जीवतो वे जंगल री तरफ भागो भाई। देखो भगवान री भक्ति करे, मेरी दृष्टि में इतनी शक्ति रहे। भयो सजीवण मिरगो जब ही, पारधी चरणां में पड़ियो तब ही। संतां पुन पुरबलो जाण्यो, तेने साथे ज्ञान बखाण्यो। दरियाव महाराज मन में सोच्यो रे ईरा कोई पुरबला पुन और जीव री जागृत होणे रो समय आयो। चरणां में गिर पड़ियो और कह्यो, महाराज, मैं इता जीवां ने मारिया, अब म्हारो कांई वे? म्हारे कल्याण रो मार्ग बताओ। वही बात कहे दरियाव साईं, राम नाम रा सुमिरण करो, जीव हत्या सब पर हरो। राम नाम रो सुमरण करो और जीव री हत्या आगे नहीं करनी है। पाप करियो बीरो प्रायश्चित करो और राम जी रो भजन करो। क्यों सजनो? कि राम जी रा भजन करणा हूँ एक जन्म रा नहीं, अनेकों जन्मों रा पाप कर्म है जिका जळ बळ नष्ट हो जावे। महात्मा कह्यो कि एक बात समझ तुम लीजो, बार बार कहूँ नेचो कीजो, और अनेक भरम ना छोड़ाई, राम मंत्र सूं सुरत लगाई। ये राम भजन करजियो। और राम सनेही धर्म रा जो नियम बताया दरियाव जी महाराज, अन्य कोई आन उपासना नहीं करणी है, जुआ चोरी झूठ कपट नहीं राखणी है और भगवान रो भजन करणो है। नाम उपदेश दियो चैनराम व्याध ने। और गुरु महाराज दरियाव महाराज कह्यो, अब तू एकांत में चल्यो जा। एकांत में किधर? कि इधर तू चल्यो जा पुष्कर री तरफ। आज्ञा मांग वे पुष्कर पे आया, देख्या पहाड़ बहुत सुख पाया। वो चैनराम व्याध गुरु महाराज री आज्ञा ले और पुष्कर रे पहाड़ों में आया। एकांत देख्यो और बड़ो धीरज बंधियो और के गुफा देख अंदर एक सारी, भजनां बैठे देव मुरारी। वर्ष पांचवां सुमरण करिया, राम भजन से पातक झरिया। जगह बैठ और गुरु महाराज रे के अनुसार 5 वर्ष भगवान री भक्ति करी। सज्जनों, राम जी रा भजन में कैसी ताकत है कि राम भजन रे प्रताप सूं वे सारा पाप बीरा कर्म करियोड़ा हा, वे जळ बळ और भस्म वेगा। दरिया सुमरे राम को, भरम करम सब खोई। पूरा गुरु सिर पर तपे, तो विघ्न व्यापे नहीं कोई। पूरा गुरु री कृपा वे और फिर भजन करे, कोई प्रकार रो विघ्न भक्ति में नहीं आवे। और महात्मा कहे, तब तो दर्शन पाया हरि केरा, गुरु कृपा ने उपज्यो सूरा, भाव प्रीत दरिया को दर्शन, तांते राम जी मिल्या तत्क्षण। पापी केरा पाप मिटाया, चेना पारधी परम सुख पाया। 7 वर्ष भजन उण कीनो और उत्तम काल में देह तज दीनो। 7 साल तक रात दिन नित्य निरंतर भगवान रो भजन करियो। उत्तम समय आई, यानी शरीर री अवधि पूरी हुई 7 वर्ष बाद में, और देह छोड़ और परमात्मा रे धाम री प्राप्ति करी। एक पापी भी भगवान रे लोक री प्राप्ति कर ली, सच्चे सदगुरु री शरणागत। सो ही सदगत उणने पाई, राम प्रताप ऐसो रे भाई। राम भजियां ऐसे सुख पावे, मूर्ख ने इतबार नहीं आवे। दरिया महाराज के राम भजन हूँ इतो कुछ हो सके सजनो, पर मूर्ख व्यक्ति है बिने भरोसो नहीं है कि राम राम हूँ वे सके कहीं ऐसो। गुरुमुख ने गुरुमुख सांची सत भाखे, नुगरा सुण निंदा ने दाखे। और जो निंदा संतन की करही, सात जन्म अजगर का धरही। पर सजनो, इतनी राम नाम री महिमा है, इतनी संतां रे संग री महिमा है। सजनो बताओ कि वो पापी यदि दरियाव जी महाराज रा दर्शन नहीं पातो और दरियाव महाराज री एक घड़ी री संगत नहीं करतो तो कहीं बीरो कल्याण हो सकतो? नहीं हो सकतो। दरियाव जी महाराज के संतां री सत्संग रो, राम भजन रो ये प्रताप है, पर मूर्ख व्यक्ति रे मन में इतबार यानी विश्वास नहीं है। राम राम री निंदा करे, साधु संतों री निंदा करे, तो दरियाव जी महाराज के, जो जीव राम जी रे नाम री निंदा करे और साधु संतों री निंदा करे, बीने 70 जन्म इजगर रा मिले है। किता जन्म? 70 जन्म। ताते संत राम रूप जाणो, भेद ताई में तू मत आणो। राम रतन गुरुदेव बताया, जन दरिया के चरित्र में गाया। सीखे सुणे सुखी जन रेवे, भाव नेम गुरु सांचो देवे। चैन राम पारधी को परचो कयो सुणाय, गुरुमुखियां हर्षत भयेर नुगरा ने आवे नहीं दाय। चैन राम सूं भक्ति कर पाया पद निर्वाण, सो प्रताप दरियाव को और मैं तो उणहार बखाण। दरिया गुण दरियाव है, थाग न आवे कोई, जन्म सफल कर लीजिए, तन मन भाव बधाई। सज्जनों, श्री दरियाव जी महाराज अपनी वाणी जी में लिखे कि भाई राम जी रे नाम रो ऐसो प्रताप है, राम जी रे भजन रो ये प्रताप है कि राम जी रे भजन हूँ एक नहीं अनेकों जन्मों रा जो पाप ताप है वो जळ बळ और नष्ट हो जावे भाई। दरिया नाम है निर्मला, पूर्ण ब्रह्म अगाध, कह्यां सुण्यां सुख नहीं मिले रे सुमरियां ही पावे स्वाद। गायो है संत महात्मा अपनी बाणी में। राम नाम री मौज सतगुरु जी से पावी। भाई रे राम नाम री मौज सतगुरु जी से पावी। अरे भाई रो हाथ चढ़ाई फेर ना घमाविए। भाई रे रो हाथ चढ़ाई फेर ना घमाविए। राम नाम री मौज, ये राम नाम री महिमा सतगुरु द्वारा प्राप्त हुई सज्जनों। लिखे महात्मा, अरे प्रेम प्रीत परतीत भाव बढ़ाविए। भाई रे प्रेम प्रीत परतीत भाव बढ़ाविए। भाई रे अविगत अंतरधार सभी बिसराविए। भाई रे अविगत अंतरधार सभी बिसराविए। अरे हंसा राम नाम री मौज गुरां जी से पाविए। अरे जतन जतन कर राख रतन सी देही को। अरे भाई रे जतन जतन कर राख रतन सी देही को। अरे भाई इण तन सेती त्याग जगत के नेह को। भाई रे इण तन सेती त्याग जगत के नेह को। अरे इण हरि रे नाम री मौज सतगुरु। करो, करो। महल री सेल, जहाँ घर चैन का। राम नाम री मौज सतगुरु दिस पाविए। अरे चला चली को देख सवेरा चेत रे भाई रे, चला रे चली को देख सवेरा चेत। अरे अमरापुर रा मुकाम जाई क्यों नहीं लेत रे भाई रे, अमरापुरी रा मुकाम जाई क्यों ना लेत रे। अरे इण राम नाम री मौज सतगुरु दिस पाविए। अरे चला जाए तो चाल दाव ये खूब है। चाल सके तो चाल दाव ये खूब है। अरे भाई पहुँचोला उस देश जहाँ महबूब है। भाई रे पहुँचोला रे उस देश जहाँ महबूब है। इण राम नाम री मौज सतगुरु दिस पाविए। राम नाम री मौज सतगुरु दिस पाविए। अरे अष्ट सिद्धि और नव निधि नाम की दास है। भाई रे अष्ट सिद्धि और नव निधि नाम री दास है। अरे भाई सुख संपत्ति और भोग भक्ति के पास है। सुख संपत्ति और भोग भक्ति रे पास है। अरे भाई राम नाम री मौज सतगुरु से पाविए। अरे गुरु है गुमानी दास ब्रह्म उजास है। भाई रे गुरु है गुमानी दास ब्रह्म उजास है। अरे भाई नित्यानंद भज ले ओ कारज भल रास है। हरि रे नाम री मौज सतगुरु दिस पाविए। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की जय। ऐसे महात्मा लिखे, राम नाम री मौज गुरु से पाइए। सज्जनों, महात्मा तो वाणी में बार बार यही लिख रिया है कि राम जी रे नाम में जो आनंद है, भगवान री भक्ति में जो सुख है, वो सुख ई संसार में कठे नहीं है। ये संसार दुख रो दरियाव है। दो किसा स्थान है जठे मानव ने परम चैन, सुख, शांति और आनंद री अनुभूति हुवे है। वो स्थान है संतों री सत्संग और राम जी री भक्ति। जो संतों री सत्संग करे है, जो राम जी री भक्ति करे, बिने ही परम आनंद मिले है। और जिने राम भक्ति रो आनंद मिलियो है, राम भक्ति रो रस मिलियो है, फिर बिने संसार रा रस खारा लाग्या है भाई। मीरा ने राम जी रे नाम रो रस मिलियो हो, गुरु महाराज रे द्वारा नाम प्राप्त कर और मीरा बाई भजन करियो हो। फिर तो मीरा कह दियो, माने और कुछ अच्छो ही नहीं लागे। हे राणा, माने केवल संतां री सत्संग अच्छी लगे और राम जी रो भजन अच्छो लागे। मीरा री भक्ति ने देख और राणा जी पाबंदी लगाई दी। मेवाड़ री भूमि में संतां रे आगमन माथे पाबंदी लगाई दी कि मेवाड़ री भूमि रे मायने कोई संत प्रवेश नहीं हो सके। तो मीरा कहे, राणा, तने थारे मेवाड़ माथे गुमान है, थने बड़ा मेल मालिया रो बड़ो अभिमान है, अहंकार है, पर मने थारा ए मेल मालिया और थारो देश अच्छो नहीं लागे। गाया ना भजनों में, नहीं भावे थारो देसड़लो रंग रूड़ो, नहीं भावे थारो देसड़लो रंग रूड़ो। हे राणा, थारो ये देश अच्छो नहीं लागे, क्यों? थारे रे देसा में राणा संत नहीं है, थारे रे देसा में राणा संत नहीं है, लोग बसे सब कूड़ो रे, नहीं भावे थारो देसड़लो रंग रूड़ो, नहीं भावे थारो देसड़लो रंग रूड़ो। थारे देसा में राणा संत नहीं है और अठे लोग बसे है कूड़ो। काजल टीकी राणा कब का ई छोड़्या, काजल टीकी राणा कद का ई छोड़्या, छोड़्यो रे हाथां वालो चूड़ो, नहीं भावे थारो देसड़लो रंग रूड़ो। बोलो राम जी महाराज की, बोलो भक्त शिरोमणि मीराबाई जी महाराज की। मीराबाई ने राम रस मिलियो हो, जद मीराबाई के माने तो और कोई संसार व्यवहार अच्छा ही नहीं लगे। तो ये संत नित्यानंद जी महाराज कह दिया, बड़ी सुंदर वाणी कि राम नाम की मौज सदगुरु से पाइए और हीरा हाथ चढ़ाई फेर ना गमाइए। ये मानव जन्म रो हीरो मिलियो है और ये हीरा ने गमाणो नहीं है। तो लिखे, जतन जतन कर राख रतन सी देही को, इस तन सेती त्याग जगत के नेही को। कितनी अच्छी बात कही है कि जतन जतन कर राख रतन सी देही को। ये मानव जन्म हीरा री तरह है। ये मानव री देह वो देह है जीवूं नारायण पद री प्राप्ति कर सके। जणी मानव री देह ने कांई कहवे? नर नारायण री देह। नर सूं नारायण बण सके है। पर सजनो, हीरा री कीमत कुण समझे है? हीरा री कीमत जौहरी समझे। ऐसे ही मानव देह री कीमत कोई गुरु भक्त समझे है, कोई गुरुमुखी समझे है, कोई राम स्नेही समझे है। आम व्यक्ति ई देह री कीमत नहीं समझ पावे। देखां हां, इतनी सुंदर देह मिली है, इतो सुंदर जीवन मिलियो है, पर कई लोग नशा पत्ता में ई देह ने खत्म कर दे, रात दिन शराब रो पान करे, रात दिन नशे में चूंच रेवे। इतनी सुंदर देह मिली है, और बी देह रो कितो दुरुपयोग करे बताओ, बे थोड़ी जाणे ईरी कीमत कांई है। कुछ दिनों पहले एक आया भक्त जी, और आए कियो, महाराज, कांई बताऊं आपने। मैं कियो, बड़े आप चालीज ही नहीं रियो, कांई बात है? लिवर खराब होगा। क्यों लिवर खराब हुआ? देखो, कई कारण वे, एक तो ऐसे ही स्वाभाविक हो जावे। वो बोलिया कि महाराज, आपने कांई बताऊं, मैं एक एड़ो आदमी हूं, रात दिन दारू पीतो, रात दिन दारू पीणो, ये लिवर पूरा खराब हैगा, पूरा डैमेज लिवर, कुछ नहीं है। फिर यूट्यूब रे माध्यम हूँ सत्संग देखी और मैं संगत सुणने लागो। जद मने पतो चाल्यो रे के वास्तव में ये मिनखां देह कितनी दुर्लभ है, आपां इने कैसे गमाई दी। पर अब पछताया कांई होवे, चिड़िया चुग गई खेत, तो ही ठीक ही है, कुछ तो कर ही ले। देखां, शराब जैड़ा नशा मिनख करे है, जीरूं शरीर में हानि, धन में हानि, शरीर ही हानि वे, शरीर नुकसान ही वे। धन खर्च करणो पड़े, घर में अशांति रेवे, समाज में मान घटे। वो कांई कीमत समझे भाई मानव जीवन री? जीते जी इतनी तकलीफां और मरिया रे बाद में लख 84 जूणी में जाणो पड़े। संत गरीबदास जी महाराज कह्यो कि मदिरा पीवे कड़वा पाणी और 70 जन्म कुत्ते के जाणी। शराब पान करते करते कोई व्यक्ति री मृत्यु हो जावे तो 70 जन्म कुत्ते री जोनी में जाणो पड़े। सोचो आप, कोई और कैसे इस शरीर ने खराब कर रिया है। कई नशा है भाई, स्मैक रा नशा। एक दिन प्रत्यक्ष में मैं एक किसान रे घर गया, बीरे कने जमीन बहुत, सब साधन संपन्न। कयो महाराज कोई कमी नहीं है, पर ये औलाद री कनूं धापगो हूँ। कांई हुयो? के थाने दिखे आ औलाद? मैं कयो दिखे भाई, नशा में हूँ। बिने कीं कां तो परवाह ही कोनी। कयो महाराज गलत संगति रे कारण पिछले 2 सालों स्मैक रो नशो करे है। अब इने कीं चेतो नहीं है। ये एक मट्टी री तरह केवल फिरे है, इने कोई री बुद्धि नहीं, कोई रो कुछ है ही नहीं। अरे कितो जिंदगी ने बर्बाद कर ली भाई। सोचो आप, कोई नशा रे द्वारा ई जिंदगी ने, ई रतन री देह ने बर्बाद कर रियो है, कोई आत्महत्या जैसा कदम उठा रियो है, चिंता, डिप्रेशन में आई, आत्महत्या कर ले, बस खुद ने ही फांसी लगाई ले। आत्महत्या पाप नहीं है, महापाप है सज्जनों। पाप नहीं, महापाप है आत्महत्या करनी। भगवान एड़ो सुंदर शरीर दियो, फिर देह रो तिरस्कार करे और मर जावे, पाछो मानव जीवन कदी नहीं मिले। जुगां जुगां तक वो जीव है जिको अधोगति में रहवे सज्जनों। भूत प्रेत री योनि में रहे और बहुत दुख पावे, तृष्णा ममता बहुत सतावे, तृप्ति नहीं मिले और रात दिन दुख में झूलतो रहे। बताओ आप, एड़ी सुंदर देह मिली है तो महात्मा के जतन जतन कर राख रतन सी देह को, इस तन सेती त्याग जगत के मोह को। महात्मा के इस दुनिया के बीच बसेरा रैण का, और करो मैल की सेल जहां धर चैन का। हे प्राणी, सदगुरु कांई ज्ञान सिखा रिया है कि इस संसार में सदा नहीं रहणो है। घर, परिवार, कुटुंब कबीला रे बीच में रहणो है, पर कोई मोह नहीं करणो है। ये संसार, ये घर तो रैण बसेरो है भाई। रैण बसेरा री तरह समझणो, जीं घर में रेवां, इने ई तरह समझणो कि भाई रैण बसेरो है। कुछ दिनां वाते रुक्या हां अर पछे जाणो है अठूं। ये घर अपणो नहीं है। साहिब कह्यो, भूला लोक के घर मेरा, जिस घर में तुम भूला डोलो सो घर नहीं है तेरा। भगत ई संसार में कैसे रहे? जैसे पंछी वन रमिया, संझा ले विश्राम, प्रात समय वो उड़ चले, सो कहिए निष्काम। जैसे पक्षी रात्रि समय कोई रूंखड़ा माथे बैठ अपनी रात गुजारे, प्रभात वे उड़ जावे वो, बीं रूंखड़े ने वो अपनो स्थायी निवास नहीं समझे। प्रभात री समय उड़ जावे। ऐसे ही सज्जनों, ज्ञानी ई संसार ने री घर ने अपनो स्थायी निवास नहीं समझे, केवल रैण बसेरो समझे। अपनो घर ये नहीं है, अपनो लोक ये नहीं है, अपनो लोक तो वो अमर लोक है, अपनो घर तो वो अगम घर है। जीं घर गया ही चैन मिलेला, जहां धर चैन का। कितनी अच्छी बात कही है। अपने मारवाड़ी में कहावत है कि भाई घर बिना धर कोनी है। आदमी अपने असली घर पहुंची ना तो ही बीने चैन मिली। कितनी जगह घूम जाओ, कितना सैर सपाटा कर आओ, अच्छी अच्छी जगह माथे घूम र जाओ, पर पाछा घर आवे जण के भाई रे, अठे जेड़ो हूक कठी कोनी है। के घर बिना धर कोनी, धर यानी चैन नहीं है। ऐसे ही सज्जनों, अपनो घर ये नहीं है, आपणो घर तो वो घर है। वां घर में नित नीपजे मोती मुक्ता हीर, अनंत हंसा जां केल करत हैं सुख सागर की तीर। हंसा चालणो रे अपने राम जना रे देश, वां पद को वंछे सदा रे शिव सनकादिक शेष। बी घर गया ही चैन शांति और परमानंद री प्राप्ति वेला, वरना बार बार ही तो जन्मो, बार बार ही मरो, बार बार ही गर्भवास रे दुख में घूमो फिरो और इस संसार री ताप हूं जलता रहो। तो महात्मा कहे, चला चली को देख सवेरा चेत रे, और इस दुनिया के अमरापुरी मुकाम जाय क्यों ना लेत रे। हे प्राणी, इस संसार ने जाता ने देख र चेत। कुण अठे रह्या? अपणा पूर्वज हा, जिका ई गांव ने अपणो मानता हा, जमीन ने अपणी मानता हा, मकान ने अपणो मानता हा, बे कठे है बताओ? सब कुछ छोड़ चलिया गया। तो महात्मा के देख, कबीर साहब कह्यो, वारी वारी जात हैं प्यारे प्यारे मिंत, तेरी बारी जीवड़ा रे नेड़ी आवे नित। अरे मरता ने देख और वैराग्य ले। सजनों, ये तीन चीजां वैराग्य प्रदान करने वाली है। तीन चीजां रो बारे में चिंतन मानव ने वैराग्य री तरफ ले जावे। ध्यान दे सुणजो की तीन चीजां। जी तीन चीजां देखी और महात्मा बुद्ध ने ज्ञान वियो, वैराग वियो। जी तीन चीजों वैराग्य वियो महात्मा बुद्ध ने, और बे बी समय राजमहलां रो त्याग कर, अपने पत्नी, बच्चे, माता पिता रो त्याग कर सत्य री खोज में निकल गया। बे तीन चीजां किसी है? पहली चीज है बीमारी। बे सबसूं पहले एक बीमार व्यक्ति ने देखियो, जेरे शरीर माथे कोढ़ वियोड़ी, और कोढ़ वियोड़े शरीर माथे इतनी तकलीफ मिले बिने कि आप पूछो मत, भयंकर ताप। कोढ़िया ने देखियो और वे कह्यो रे कांई वेगो भाई, शरीर में बीमारी वेगी है, कोढ़ वेगी है, कई वैद्यों रे द्वारा ठीक नहीं वे, नहीं, कई बीमारियां ऐसी वे दुनिया में ज्यांरो कोई इलाज नहीं है। कई बीमारियां रो इलाज है, कई रो इलाज कोनी, जैसे कैंसर जैड़ी भयानक बीमारी है, इरो आज तक इलाज नहीं है। यथापि थोड़ो बहुत तो है फर्स्ट स्टेज माथे, पर थर्ड फोर्थ स्टेज में पहुंच जाए तो कोई इलाज नहीं है। तो आ कई महात्मा बुद्ध कहे अपने साथ में जो चंदना हो बिने कहे, कई ये बीमारी मने भी हो सके? तो ये तो कर्मों रे अनुसार वे कोई ने भी वे सके। बीमार व्यक्तियां ने देखां कोनी देखां, तो बीमार व्यक्ति ने देख कर बिने बैराग वेगो। अरे बीमारी हो जाए संसार में, कई बीमार लोगां ने देखां, कैंसर जैड़ी बीमारी वे है। कैंसर पीड़ित रे पास में मैं गयो हो, बी दिन पूरी रात मने नींद नहीं आई। ये सत बात। इतनी वो कह्यो कि इतनी जलन वे शरीर में महाराज कि मैं मारे जबान हूं आपने कह नहीं सकूं। इतनी पीड़ा वे, शरीर हूक, शरीर में रस्सी पड़ गई और जवान व्यक्ति एकदम 32 साल रो जवान, नींद नहीं आवे। ई देह ने देखूं तो देह में दुर्गंध आवे। और ऐड़ी स्थिति एक मैं थाने बता नहीं सकूं। बीमारी वैराग्य पैदा करने वाली है। बीमार व्यक्ति ने देख और मन में सोचो, अरे आपां जी देह रो अभिमान करां हां, आ देह एक दिन ऐसी भी हो सके है। बीमार ने देखियो और बूढ़ा व्यक्ति ने देखियो, बुढ़ापा ने देखियो, वृद्ध व्यक्ति ने देखियो, बस कमजोर शरीर, दुर्बल काया। महात्मा बुद्ध के कई ओ बुढ़ापो भी एक दिन आई, कई ओ जवान शरीर भी एक दिन बूढ़ो वेई, मारो ही वेई कई। तो वो चंदनो के ओ तो सब रो ही आने वालो है, बचपन जवानी बुढ़ापो आने वालो है। अरे ये शरीर री चमक दमक हमेशा नहीं रहेगा, हमेशा कोनी रहे। भाई अभी बूढ़ा जो व्यक्ति बैठा है, ए एड़ा थोड़ी आ, ए भी जवान आ जाने एक दिन काला बाला, शरीर में बल हो, शरीर की बनावट अलग टाइप की। अब आज वृद्धावस्था है, वृद्धावस्था ने देख और संसार सूं वैराग्य लो। राजा भोज रे विषय में प्रसंग आवे कि एक डोकरी जो जिरी कमर झुक्योड़ी ही, लकड़ी लियोड़ी चालती ऐसे, मां लकड़ी लियोड़ी चलती तो राजा भोज हास्य में पूछे कि नीचे नीचे डोकरी तू किणरा जोवे खोज, क्या तुम्हारा चला गया और पूछे है राजा भोज। आ डोकरी तू नीचे कई नाळे, कई गमगो थारो? हास्य में पूछे, मजाक में पूछे। तो वा डोकरी कहे कि मेरे से तेरे गई उनका जोऊं खोज, तेरे भी रेसी नहीं सुन रे राजा भोज। जिकी बा जवानी गी, जिकी बा होदूं बा कठे है? और आ थारी रेवेला कोनी, थारी एक दिन यूं गम जाए। होदेलो तो लाधेली कोनी। वृद्ध ने देख्यो और बैराग वेगो महात्मा बुद्ध ने। मृत्यु देखी, मृत शरीर ने देख्यो और महात्मा बुद्ध ने बैराग वेगो कि कईं एक दिन आपां ने भी मरणो है। हाँ, मरणो। अठे बैठा जिकां ने मरणो है कोनी? सबने मरणो है के कोई ने वहम है? अठे रेवण आळा कोई कोनी, आपां सबने जाणो है एक दिन। चाहे बच्चो हो, चाहे जवान हो, चाहे बूढ़ो, एक दिन मरणो सबने भाई। तो महात्मा कहे, ओ तन जावसी रे, चेत सके तो चेत, मिनखां तन दुर्लभ से मिलियो और कर ले साहिब से हेत। हे प्राणी चेत। तो महात्मा के चला चली को देख सवेरा चेत रे। अरे संत बाजिंद जी तो ऐसा विया जो एक ऊंट री मौत ने देखी बेने बैराग वेगो। बड़ो सुंदर बकना जी प्रसंग लिखियो है। संत बाजिंद जी पठान परिवार में जन्म लियो और जन्म रे संबंध में ऐसी संतां रे मुखूं बाण सुणी के बाजिंद जी महाराज रो जन्म वियो जद मात पिता कोई जन्म पत्री वत्री बताई, तो वो ज्योतिष कियो कि जीवन में भक्ति री रेखा है और संसार में एक वैरागी पुरुष वही। संत बणी, भक्ति करी, तो मायतां रे मन में तो यही रेवे कि भाई बच्चो बड़ो वे, नौकरी लागे, पैसो वे, बुढ़ापे में सेवा करे, मात पिता अपणो स्वार्थ देखे। कि एड़ो कोई उपाय है कईं कि मारो बेटो घर बार नहीं छोड़े? एक उपाय है कईं कि यो मौत देख ली तो इने बैराग वी जावेला, ओ मृत्यु देख ली तो इने बैराग वी जावेला, तो मौत कोनी देखाळां। वाह भाई, सुणा कि 15 वर्ष रा बाजिंद जी विया, तब तक बेने डूबतो सूरज भी नहीं बतायो। पूछ ले कि सूरज उगे तो आंथे क्यों? पर सज्जनो, होणहार है जिका कुण टाळ सके है? होणहार तो वे ही रही। एक दिन अपने साथी साइना रे साथ में भ्रमण करने निकलिया और रस्ते में मृत ऊंट ने देखे। रथ जो चला रियो बिने कियो, भाई रोक भाई, ई ऊंट ने जगाओ, वो सो रियो है। वो कियो, जागण आळो कोनी है, अब तो लंबा पांव पसार सोईगो है, अब जागणे वाळो नहीं, मृत्यु वेगी है। बाजिंद जी कहे कि भाई कईं मरगो ईरो, यो मृत्यु रे बारे में सुणियो ही नहीं हो भाई, कईं मरगो। तो प्रसंग आवे, बकना जी लिखे है। बाजिंद के हटावो, ऊंट को सब लोग। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। बाजिंद कहे हटाओ ऊंट को, सब लोग कहे ये मुआ, और नखशिख तो बिगड़्या नहीं, बाजिंद को इचरज हुआ। बाजिंद जी महाराज के भाई, एडी हूं लेर चोटी तक तो शरीर तो वैसो ही है, फिर कांई मरगो? कि चलने वाली चीज थी और उड़ गया सैनाणी सुआ। और वो सैनाणी सुओ उड़िया बस कांई रेवे लारे? लारे माटी रेवे भाई केवल। और वे कांई जी माटी रो पूरे जीवन भर अभिमान करां। इरी राख वे है, इरी बानी वे है और कुछ नहीं है। चलने वाली चीज थी, उड़ गया सैनाणी सुआ। बाजिंद जी पूछे, कांई ऊंट री मृत्यु वी जी ई तरह अपनी भी मृत्यु वे? ये तो सबरी होने वाली है। थोड़ी देर में ऊंट रो मालिक आयो, ऊंट रो श्रृंगार खोलने लागो, हिणगारियोड़ो ऊंट हो। बाजिंद जी कहे, कांई म्हारे भी तन रे माथे जो गहना गांठा आभूषण पहन्योड़ा है, कीमती जो मुंदड़ियां पहन्योड़ी है, एने भी खोली? कुछ भी नीं राखे। महात्मा कह्यो, लेसी कणगती तोड़। कणगती भी नीं राखे, आ भी तोड़ ले। कणगती कुण राखे जण भाई, होना चांदी री बींटियां और चेनां कुण राखी बताओ? इतना भोळा थोड़ी है दुनिया रा लोग। तो कहे भाई ऐसे जाणो एक दिन। बस मृत्यु देखी र वेगो बैराग। अरे जद मरणो ही है तो पूछे कि मरिया रे बाद में ये जीव काया ने छोड़ कठ जावे? बे के आ बात तो म्हाने कोन ठा, आ तो कोई संतां ने ठा है। बस ऐसा संत री खोज में बाजिंद जी निकलगा। माता पिता ने पतो चलियो, माता पिता आया, कियो बेटा घर चाल, शादी करां थारी, घर गृहस्थ बसावां, तू म्हारो है, मैं तने जन्म दियो हां। बाजिंद जी के मने तो ये बात बताओ कि काया छोड़िया पछे हंसो जावे कठे? बोले मायतां ने कांई ठा, वे तो सीधा साधा, वे कोई इत्ती कोन ठा म्हाने तो, म्हाने थाने नी ठा जण हूं तो जाऊं। बाजिंद पूत पठान का किणसे करे सनेह, छोड़ चले आधी रात रा, आंधी गिणे नहीं मेह, आंधी गिणे नहीं मेह धणी रा ध्यान में। अरे हां बाजिंद गुदड़ियां घलतां न मंडी चौगान। चल्या गया। दादो जी महाराज री शरणागत ली ही और बहुत सुंदर गुरु महाराज री शरणागत रे साथ में भगवान री भक्ति करी और अनुभव वाणी लिखी वे, जी वाणी रो नाम है बाजिंद ग्रंथावली, जिनमें बड़ा सुंदर बैंरा सवैया है। बताओ, ये सब बाजिंद जी रा ही सवैया है। काल फिरत है लार रहणो दिन दोई रे, राव रंक सुल्तान गिणे नहीं कोई रे। अरे हां बाजिंद, या संसार बाट की डूब है और पाणी फैली पाळ बांधे तो ही खूब है। तो बड़े सुंदर और सबसूं ज्यादा बाजिंद जी महाराज चेतावनी रा सवैया लिख्या। मिनखों ने चेताया है। मेल माळिया राजा बादशाह रे माथे एड़ा एड़ा सुंदर सवैया बाजिंद जी रा हा। बाजिंद जी महाराज बड़े बड़े महलों में रहने वाला लोगां ने देख्या और बेरी भोग विलासिता देखी, बेरी निष्फळता वाणी में लिखी कि टेढ़ी पगड़ी बांध झरोखे झांकते, तांते तुरी पिलाण चौहटे डाकते, लारे चढ़ती फौज नगाड़ा बाजते, और हां बाजिंद वे मर्द मिल गए गरद सिंह ज्यूं गाजते। ऐसी संसारी नश्वरता बाजिंद ग्रंथावली में बाजिंद जी लिखी। तो सज्जनों, कहने रो भाव यही है, जीवन बड़ो दुर्लभ मिलियो है। चला जाए तो चाल दाव ये खूब है, पहुंचेंगे उस देश जहां महबूब हैं। अठ सिद्धि नवनिधि नाम की दास हैं, और सुख संपत्ति सब भोग भक्ति के पास हैं। गुरु गुमानी दास ब्रह्म उजास हैं, नित्यानंद भज लेई तो कारज रास हैं। यही श्री दरियाव जी महाराज जद समाधि लगी, आत्म साक्षात्कार वियो, फिर बाद में दरियाव जी महाराज वाणी लिखी। संत छके और वाणी बके, और ऐसी वाणी दरियाव जी महाराज लिखी, 1 लाख वाणी लिखी। कितनी वाणी लिखी? 1 लाख। जद भजन करियो, बहुत उच्च स्थिति में पहुंचिया, 1 लाख वाणी लिखी। पर मुगलां रो राज हो, मुगल लोग वाणी रो अपमान कर रिया हा, संत शास्त्रों ने दुख दे रिया हा। दरियाव जी महाराज कियो रे कलयुग में वाणी री कदर कम हो जाए, तो एक तालाब हो रेण में, बी तालाब में बुआई दी, बी तालाब रो नाम ई लाखा सागर तालाब बाज्यो। पीछे 700 साखियां और कुछ वाणी रा पद जो दरियाव जी महाराज रे शिष्यों ने याद हा, बा आज भी वाणी अपने मध्य में मौजूद है। माने जणा ते 700 साखियां उद्धार करने वाली है। और जिमें चेतावनी रो अंग लिखियो महाराज। और महाराज कह्यो, सतगुरु ज्ञान विचार के तजिए आल जंजाल रे। सतगुरु ज्ञान विचार के तजिए आल जंजाल रे। दरिया विलंब न कीजिए, बेगा राम संभाल रे। दरिया विलंब न कीजिए, बेगा राम संभाल रे। बोलो राम जी महाराज की। सतगुरु ज्ञान विचार के तजिए आल जंजाल, दरिया विलंब नहीं कीजिए और बेगा राम संभाल। दरिया जी महाराज के, हे मानव देरी मत कर। अक्सर जद भगवान री भक्ति री बात आवे तो मानव बी बात ने काले माथे टाले। आज नहीं, राम राम तो फिर कर लेवां। बुढ़ापा में काई करां महाराज, बैठा बैठा राम राम ही तो करां। तो बूढ़िया ने पूछो किताक वे राम राम। शरीर बूढ़ो वे, और मन बूढ़ो कोनी वे। ये मन री चंचलता दिनों दिन बढ़ेला और शरीर में आवेला कमजोरी, फिर भक्ति नहीं वेला। तो कहने रो अर्थ, सुकृत री कोई भी बात है, बिने काले माथे नहीं टालनी, बिने तो आज ही करनी है। क्यों? साहिब दरिया महाराज लिखे, झूठी कुल री संपदा, झूठा तन धन धाम रे, दरिया सांचा देखिया, सायब जी रा नाम रे। दरिया सांचा देखिया, सायब जी रा नाम। मरणा है रेणा नहीं, जिणमें फेर न सार रे। जन दरिया भय मान के, अपणो राम संभाल रे। बोलो राम जी महाराज की, श्री दरियाव जी महाराज की। मरणा है, रहणा नहीं। दरिया जी महाराज कितनी सुंदर बाणी लिखी। अरे जाणो है, अठे रहणो नहीं है सदा। और सब संत लिखी ये बात, मृत्यु सब संत याद दिला रिया है। सब बोलो, मैं आगे की बोलूं, आप ध्यान दे, सब सुणो, सब गाओ। ओ तन पावणो रे, मति कर मान गुमान। ओ तन पावणो रे, मति कर मान गुमान। आजकाल की समय मायने, आजकाल के समय मायने। छोड़ चले मिजमान, छोड़ चले मिजमान। ओ तन पावणो रे, मति कर मान गुमान। ओ तन पावणो रे। बहुत बढ़िया। राम स्नेही संप्रदाय रा आदि आचार्य रामचंद्र जी महाराज री वाणी, संतों री वाणी एक ही निर्देश दे रही है। हाँ। नदी नाव संजोग है रे, बिछड़िया मेला नाय। नदी नाव संजोग है रे, बिछड़िया मेला रे, बिछड़िया मेला। गया सो फिर नहीं आवसी रे, गया सो फिर नहीं आवसी रे। समझ सोच मन माई, समझ सोच मन माई, ओ तन पावणो रे। मत कर मान गुमान, ओ तन पावणो रे। मत कर मान गुमान। आजकाल री समय मायने, आजकाल री समय मायने। छोड़ चले मिजमान, छोड़ चले मिजमान, ओ तन पावणो रे वीरा, मत कर मान गुमान, ओ तन पावणो रे, मत कर मान गुमान। मौत खड़ी सिर ऊपरे, जीवन झूठी आस। मौत खड़ी सिर ऊपरे रे, जीवन झूठी आस रे, जीवन झूठी आस। गया सो फिर नहीं, हाँ, क्या जाणूं कब जावसी रे, क्या जाणूं कब। बाट बटावूं सांस, बाट बटावूं, ओ तन पावणो रे। मत कर मान गुमान, ओ तन पावणो रे। आजकाल के समय बीच में, आजकाल के छोड़ चले मिजमान, छोड़ चले मिजमान, ओ तन आवसी रे। मत कर मान गुमान, ओ तन पावणो रे। छत्र सिंहासन छोड़ के मर मर गया अमीर। छत्र सिंहासन छोड़ के मर मर, ओ मर मर गया अमीर। तू कई गाफल सो रयो, तू कई गाफल काचो दाग शरीर, काचो दाग शरीर, ओ तन पावणो रे। मत कर मान गुमान, ओ तन पावणो रे। झूठी जग री मोवनी रे, झूठा तन धन धाम। झूठी जग री मोवनी रे, झूठा तन धन धाम रे। राम चरण चित चेत के, राम चरण चित चेत के वो। सिमर स्नेही राम, सिमर स्नेही राम, ओ तन पावणो रे। मत कर मान गुमान, ओ तन पावणो रे। मत कर मान गुमान। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। स्वामी रामचंद्र जी महाराज शाहपुरी में गया। एक समय पैदल भ्रमण करते करते शाहपुरा री तरफ ही जहां में उधर ही तरफ महाराज जा रिया, बीच रस्ते में सड़क रे किनारे किनारे गुजर रिया तो एक किसान री ढाणी, बी ढाणी मूं बहुत जोरूं जोरूं रोणे री आवाज आ री, रो रिया। रो रिया जणा देखो महात्मा जी विचार करियो रे भाई, रोवे कुण है? महाराज अंदर गया तो देखे 35 साल रो जवान व्यक्ति जो खाट माथे पड़ियो और बीमारी घेर लियो बिने और जिंदगी रा अंतिम श्वास गिण रियो हो। माता पिता पास में बैठा, पत्नी पास में बैठी, बालक पास में बैठा, करे कांई बताओ, हांदा लागे कि कोनी लागे? सब रो रिया। महाराज गया जद प्रणाम करिया, घर परिवार वाला सारा। रोवो क्यों भाई? महाराज, ये म्हारो जवान बालक। मात पिता कहे, जवानी में मात पिता रे सामने पुत्र चल्यो जावे, ये बहुत बड़ो दुख मान्यो गयो है। जवानी में मात पिता रे सामने पुत्र री मृत्यु। रामदास जी महाराज लिखियो, तन कष्ट, धन कष्ट, पुत्र मरण हो जाए, इन तीन कष्ट से रामदास जीव सिकल विकल हो जाए। बेटा री मृत्यु मात पिता रे सामने, आंसू पड़ रिया आंखियों में, महाराज कोई उपाय बताओ, जीवित कर दो इन्हें, इन्हें वापिस तंदुरुस्त कर दो। संत दयालु है भाई, संतों री दया। बी जीव रा ई कोई पूर्वला संस्कार हा, कई कारण बणे है इमें, एक कारण आपां नहीं कह सकां। और वो लगी चोट, महाराज रे सामने बे रो रिया जणा संत तो दयालु है भाई, वो हृदय पसीज गयो महाराज। मस्तक माथे हाथ रखियो और राम रक्षा रो पाठ करियो। राम रक्षा रो पाठ करते ही वो एकदम से बैठो वेगो और शरीर री सारी व्याधियां दूर वेगी और एकदम से निरोगो वेगो। वाह, ये भजनानंदी महापुरुषों रे भजन रो प्रभाव। घरवाला खुशी विया, अरे म्हारो बेटो ठीक वेगो, खुशी मनाई। तो रामचरण जी महाराज बी समय ये शब्द बोले, अरे खुश होने की भी जरूरत नहीं है, जाणो तो एक दिन है, आज नहीं तो काल जाणो पड़ी, मृत्यु तो एक दिन वे ही। देखो अपने मध्य में पाटवां ऊं रामरतन जी महाराज पधारिया है, एक बार ताली संत महात्मा रे वास्ते, उधर ऊपर पधारो। तब स्वामी रामचरण जी महाराज जी वाणी बोले कि ओ तन पावणो रे, ध्यान दे सुणो, ओ तन पावणो रे मत कर मान गुमान, और आजकाल की समय मायने छोड़ चले मिजमान। महात्मा के आजकाल री समय में छोड़ चलेला, ये तन पावणा री तरह है। भजन आवे नी कि जोबन धन पावणा दिन चारां, और ज्यांरो गर्भ करे सो म्हारां। तो महात्मा जी लिखे, नदी नाम संजोग है रे, बिछड़िया मेला नाई, गया सो फिर नहीं आवसी रे, समझ सोच मन माई। मौत खड़ी सिर ऊपरे और जीवन झूठी आस। जीणो झूठी आस है, मौत मस्तक माथे खड़ी है। ज्ञानी जो विया करे वो हमेशा ये बात ने समझे है कि मृत्यु नजदीक है और मौत मस्तक माथे खड़ी है। कबीर काची देही का मोय भरोसा नाई, काले देख्या चौवटीर आज मसाणे माय। गया सो फिर नहीं आवसी, समझ सोच मन माय। गया जिका आने वाला है नहीं, मृत्यु मस्तक माथे खड़ी है, जीवन क्षणिक है। झूठी जग री मोवनी और झूठा तन धन दाम, राम चरण चित चेत के रे सिंवर सनेही राम। ये वाणी बोली और वाणी बोलते ही 35 साल रो जवान जिरो नाम हो चतराराम, चुतराराम जाट। नाम कांई हो? बीमार व्यक्ति रो नाम चुतराराम जाट नाम हो। और रामचरण जी महाराज री ये वाणी सुणते ही बिने बैराग वेगो और महाराज रा शिष्य बणिया चतुरदास जी महाराज नाम। देखो, वाणी सुणते ही बैराग, या वाणी सुण ज्ञान वे, याही ते बैराग, या सुण भजन भक्ति बढ़े और या सुण माया त्याग। ए वाणियां ने सुणी वैरागी यो है। अनेकों संत महात्मा जाने वैराग कैसे वियो कि संतों री वाणी ने सुणने वियो है। सज्जनो, वेदां रो सार ई संसार रे सामने संत वाणी रे रूप में सदगुरु कबीर साहब, दादो दरियाव जी, रामचरण जी, रामदास जी महाराज प्रगट करियो। और ई वाणी सुणने हूँ अनेकों जीवां ने वैराग वियो, अनेकों जीव भक्ति में लागा, और अनेकों जीव माया रो त्याग कर और राम रस पियो हो। ये संत महात्मा जो भी विराजित है, पूछ लो, एरे जीवन में भी जरूर वाणी रो ही प्रभाव है। कोई न कोई संतों री वाणी सुणी और एरे दिल में भी वैराग्य प्रगट वियो। आज जे संत महात्मा रा दर्शन कर रहे हैं, बताओ, अनेकों संत वाणी रे द्वारा ही वैराग वियो है। और ज्यां संतां ने वाणी रे द्वारा वैराग वियो है, वे संत स्वयं रो भी उद्धार करी और अनेकों जीवां रो भी उद्धार करने वाला है। वाणी वैराग वे, वे ही भक्ति कर सके सज्जनो। केन वाणी वैराग वे, केन और कई तरीकों वैराग वे। एक मारे संत है, वे मैं पूछूं, संत कीकर बणिया? के महाराज घाटो लागो के महाराज। तो घाटो लागो और बैराग वियो तो वे बैराग भी नहीं कह सकां। वाणी वैराग वे है, वे वास्तव में भक्ति करी और बे महापुरुष अपनो कल्याण करी। जद कद ई वाणी में बड़ी शक्ति है। तो श्री दरियाव जी महाराज ने अनुभव वियो, जद अनुभव वाणी लिखी। और अनुभव री वाणी कैसी है? अनुभव वाणी संत दास ज्यूं मदवे की गाज, छकिया बोले प्रेम से अर नहीं किसी से लाज। तो वाणी में पहलो अंग है गुरु महाराज रो अंग। इमें श्री दरियाव जी महाराज गुरु महिमा करी है। दूसरे अंग है सुमिरण रो अंग, जिमें सुमिरण री विध बताई है। तीसरो अंग विरह रो अंग है, जिमें विरह प्रगट वे और विरह वैराग्य में कैसे जीव उत्तम श्रेणी में पहुंचे, विरह रो अंग है। ई वाणी में उपदेश रो अंग है, ई वाणी में चेतावनी रो अंग है। तो देखो, आज री सत्संग में आपां जो प्रसंग श्रवण करिया, विशेषतः नाम सुमरण री महिमा सुणी और चेतावनी रा पद सुणिया। सज्जनो, चेतो और चेत और भक्ति में लागो, यही संत महात्मा आपे जीवां ने संदेश दे रिया है, आपे जीवां ने मार्ग बता रिया है कि मानखो दुर्लभ है, भक्ति में लागो और अपनो उद्धार करो। चैनराम व्याध एक शिकारी होते हुए कैसे गुरु महाराज रो शरणो लियो और भगवान री भक्ति कर उद्धार वियो और 7 वर्ष तक भक्ति कर और परमात्मा री धाम में पहुंच्या। तो कहने रो भाव यही है सज्जनो, सत्संग सूं जुड़ो, राम भजन करो। बहुत ही सुंदर सप्त दिवसीय सत्संग रो शुभ अवसर मिल्यो है। सभी ग्रामवासी पादू खुर्द आस पड़ोसी सारे ही गांव वालों री भावनाओं श्री जगदीश राम जी महाराज रे परम पुरुषार्थ सूं 7 दिवसीय सत्संग रामसनेही दरियाव आश्रम में हो रही है। आज सत्संग रो दूसरो दिन, कितो दिन? दूसरे दिन री सत्संग विराम री हो रे, और दिन तो अनाप जल्दी निकले है। अभी एक साल पहले कथा करी रा, साल भी पाछी आयगी है, और ये दिन भी निकल जाए। समय बहुत जल्दी निकले है। समय रो वेग बतायो है संत के थारी उम्र रेल ज्यूं जाए, सुण ले रे साजनिया। रेल री तरे जावे है। तो 7 दिन रो अवसर मिल्यो है और सत्संग सुणनी है। आगे रे प्रसंग में आपां सुणाला और भी दरियाव जी महाराज री शरण में आया, बेरो कैसे उद्धार वियो, कैसे वे रामसनेही धर्म में गाढ़ा रही, भगवान री भक्ति करी, अमर लोक री प्राप्ति करी। आगे 5 दिन री सत्संग में आपां सुणाला।